अतका दुख हे हमर महतारी ला हमर मन बर, त ओकर दुख पीड़ा ला खतम करे के किरिया छत्तीसगढ़िया मन ला खाए बर परही। छत्तीसगढ़ महतारी के छाती म कोनो पीड़ा हे, तो वो हे अपन नान्हे लइका, अपन संतान मन के रोजी रोजगार के पीड़ा, ओकर अधिकार के पीड़ा। महतारी कलेचुप सिसकत रहिस अउ कहिथे, "अतेक सिधवा लइका मन मोर का काम के, अतेक सिधवा लइका मन का काम के, जेमन अपन हक अधिकार के बात नहीं कर सके, जेमन अपन रोजगार ला बांट देन, जेमन अपन भुइयां ला बांट देन, जेमन अपन राज ला बांट देन। ये पुरखा मन का सोच के मर गे? ये पुरखा मन देवता हो गे।" पवन दीवान जी मरत मरत दुखी रहिस, स्वाभिमान के कमी मोला अब्बड़ खलथे जी मोर लइका मन म।